रहेला लगा के दाग बिछवा में फाटल देखनी कि चले लुडहरिया ताना दीदी चलैया हिलोर मारे चले लुडहरिया ताना दीदी चलैया हिलोर मारे गोरी हैया गोरी हिलोर मारे गोरी हैया गोरी हिलोर मारे। अब तू कुछ बोला ना दूध दोनों जन के ना तू बोला अब एक बार तू बोला हम बोली हम बोलो अनुपमा एक चाचा के हम बोली भाई हाथ उठा के बता सब तू चाहत करो हाँ बोलिए आइए आपको ओरिजिनल हम ले चलते हैं सबका इन्होंने भी अच्छा गाया। देखो मंच पर बहुत ऐसा गीत होला गोरखपुर तार घर बात आरा जिला बक्सर जिला छपरा में ठेठ भोजपुरी बोलल जाला आ एने के जितना भी गाना बा उ दू अर्थी गाना बहुत बा। चंदन के गाना भी निमन रहे जैसे वो हम गाना गाइला नु कि सासता ना कसी है तो ओकरी भाव बा तो बुरा ना मानल जाला। गीत के जब सुनत हो जाई एक मिनट बाबू उस सिंदूर जो हम कहनी हमको ऑलरेडी पता है लेकिन आपने उसके पहले एक वर्ड बोला है कि बाउर हम हो गा सकेला बाकी नहीं खेगा तो ही कहनी है कि तब अपने आप को कुछ नहीं होगा। आपने उसके पहले एक वर्ड बोला था उस पे मैंने बोला है वो तो अपने आप कि बैठ के खबरिया आखिर कारण का बा चंदन होखस चाहे गोलू राजा होखस अनुपमा होखस चाहे केहू होके कारण का बा कि आज गीत संगीत कतनो निमन होता यूट्यूब पर खूब चढ़ जाता यूट्यूब वाला रुपया कमाता रहे गायक खूब रुपया कमाता रह बाकी आज भी पदम श्री रामचंद्र मांझी के काहे दिहल गइल हा ऐसे के भिखारी ठाकुर के पगड़ी ढोल ऐसे उनकर भी बात होके के चाहिए। मंच पर कलाकार होटल वाला जरूर होले लेकिन निमनका खेबन हो आ जहिया निमनका निमन लग जाई तो फिर बाउरका कहियो निमने ना लगे इहो सब होला रगड़ा झगड़ा होला कि बैठ के दुआरिया पर अरे रोवेली गुजारिया हो भेजल ना पातावा तनी मनी अंजनी चाचा ताकी लगा ले तौरी सज जाए ना आज तो लगावे के परी जहाँ और भतीजा होखे कलाकार सब निमन बाड़े हम जाना तनी के रौरा ई सब पसंद ना हो बाकी सब मालिक इसके श्रोता बड़ा तो कुछ वही में निमनो होई बाउरो होई यही में चलत रही कोह तारी की घनी बसवरिया में अरे कोई लरिया जो आज से हम अनुपमा से भी एगो शिकायत करो आई कमी सबका में हो सकता कि कहीं भी अगर केहू जो खड़ा तो हुई हलो तो बस गीत गावे से मतलब रखे के बा गीत के जवाब परिचय आज झगड़ा कोइले पहुँ बात के अगर बात के जवाब बात से दिया तो फिर माहौल अजीब तरीका के बन जाला। ऐसे कहीं भी जाए के बाद आज राधे श्याम बाबा नियम परिवार टूना मिसिस गीत संगीत दुगोला मुकाबला सब होला गीत से गीत बस गा के ओकरा बाद विदाई लेके घर फिर अगला के दिन सोचे के बाद कि कल हमारा कितना सुंदर कार्यक्रम करेगा गीत संगीत से बस मतलब रखे के बाद कहत तारीख की हाथ जोड़ी बिनती करिल परी पैया ए मोरे सैया ए मोरे हाथ जोड़ी करिल परी पैया ए मोरे सैया इहे बात कह हाथ जोड़ी बिनती करिल परी पैया
जेठान के मेहरारू हरि किशन भैया चाचा जी है बात तोहरा से कहनी अरे हो कर जोरी जन जय पिया पुरु बाबा के जय पिया जन जय पिया पुरु बाबा के जितना देर हम चले बने जब से कार्यक्रम शुरू भइल बा विशाल गगन गोलू राजा चंदन यादव अनुपमा यादव काव्या कृष्ण मूर्ति हमनी के डालडा बेचले बनी जा खरीदे वाला ढेर बड़े ऐसे बाकी डालडा बेचला के बाद भी डालडा के भले मार्केट आज बेसी बा तब हम विचार करी कि घी काहे आज 600 रुपए किलो बेचाता ऐसे कि डालडा के आगे कहियो घी के मार्केट कम ना हो ऐसे मेहरारू कहता हमारा के चाहिए न कमैया देखो भोजपुरी के धरोहर है जौन खोजले है तौन हम गौनी अरे हमारा के चाहिए न कमैया हमारा के चाहिए न कमैया एगो गिरी बाबा गाना गौले रहा ए गोलू छोड़ी के जाइबो राजा बिरहम के हाल का होई पिया परदेस जइबो तो इतक का हाल पिया परदेस जइबो तो हाल का होई यही पर दशहरा में हम गए काम नहीं करता तो भैया काम नहीं करता तो भैया ए मोर सैया ए मोर जख्मी भैया लेके जख्मी भैया के लिए लाइन में आवे के फोन नहीं बा ले और का मेहरारू को देखो अनुपमा एक कदम दोस्त पहले के गीत अनुपमा जानती हो आज 2 अंतरा में गीत ओरा जाता एक अंतरा में ओरा जाता पहले कम से कम 4 गो गीत के अंतरा बने और 4 गाना 5-6 गो हो जाए अब 5-6 आदमी भागावे ना आज तो 3 गो अंतरा गीत में गा देबू हमहू गा देब श्रोता भागा के सुन ली मजा लेवे खातिर बाकी मेहरारू का कहतिया को बहु न पहिरा अरे अंगूरी में मुनरी लग रहा निकला चुनरी से लुगारी कबहू न पहिरा अंगूरी में मुनरी लगे रह निक लगी चुनरी से लुगरी माने मेहरारू कहत दिया कि बाहरा कमाए नहीं खे जाए दुआर पर रह के आम के पतई बहरब पुआरा बहरब तो हमारा जनाई के तो रुपया बहर खाली लगे रह अरे मनवा के चहक चिरैया मनवा के चहक चिरैया ए मोर तब हमारे जैसे चंदन सुदामा मित्र हुए ना वैसे ही जख्मी भी सुदामा मित्र ही है इन्होंने गीत लिखा था सोना न चांदी के हार मांगतन साजन हम तहरा से प्यार मांगतन नहीं चाहिए हमारा के रुपया जी छुट्टी लेके घर आई हो सैया जी छुट्टी लेके घर अभी अभी सवाल जवाब जरूर होई बाकी तनी भोजपुरी के माने भोजपुरी में ऐसा अनुपमा बड़ी शब्द बा जौना के ना तू जानत और ना हम जानत बात सही हम जानतो बानी तो 99% जानत नहीं तू 1% नहीं खु जानो यही से कोनो कोनो बात नहीं के बुझा ओकरा के बिहान के फोन पर सुना ए गोलू रह देखो ए गीत में भाई प्लीज डोंट डिस्टर्ब मी
कहतारी जा तू कह देलो तो एगो अंतरा घाटा नहीं घटाई पे काहे पिया हो गया तरी रहत घर के भीतरी देख भरी नजर तो रहबी एगो काम करे के हरि कृष्ण भैया गोइए में गाव कमल मैया गोइए में गाव कमल मैया ए मोर हम बोले दोनों जानी बोलो तनी फेवर देखइबो एगो गौनई के चीज हमहु गावल चाहत अजनी भैया